संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर के 131वां जयंती म मुखिया भूपेश बघेल करे हे सादर नमन। भारत रत्न बाबा साहब ल समाज सुधारक बतात हुए अंबेडकर ल देश बर बताइस अविस्मरणीय योगदान। केंद्रीय गृह मंत्री संग मुलाकात करके वापिस लौटे सीएम भूपेश बघेल नॉर्थ ईस्ट म मिलइया छूट के जइसे छत्तीसगढ़ म घलो करिस मांग। बिजली दर बढ़ोतरी म कहिस, नियामक आयोग के अनुशंसा म होय हे बढ़ोतरी। हाईकोर्ट बिलासपुर द्वारा अपन अधीनस्थ जिला कोर्ट म न्यायाधीश मन के तबादला आदेश होइस जारी। तबादला आदेश म बिलासपुर, रायपुर समेत कई जिला के जज मन के नांव हे शामिल। कोरबा म लगातार बाढ़त हाथी मन के आतंक म काबू पाए बर हाथी प्रबंधन तकनीक म होइस समीक्षा। हाथी मन ऊपर काबू पाए बर सरगुजिहा तकनीक अपनाए के करे गइस बात। मुख्यमंत्री कन्यादान योजना म लगिस कमीशनखोरी के आरोप। गरियाबंद म सामूहिक विवाह के दौरान हितग्राही ल मिलइया उपहार म कटौती करे जाए के लगिस आरोप। हितग्राही करिस कार्रवाई के मांग। विधानसभा सत्र पूरा होए के बाद सीएम भूपेश बघेल अब करही जम्मो विधानसभा के सघन दौरा। एक दिन पहिली ही तय करे जाही दौरा के स्थान। बिजली के दर बाढ़े वाले दिन ही बिजली के समस्या से लोगन ल होना परिस दो चार। मामूली होए बरसा के कारण राजधानी समेत कई स्थान म घंटों बिजली रहिस गुल। बिलासपुर म फाइनेंस कंपनी के कर्मचारी होइस लूट के शिकार। लोन के किस्त वसूले बर गए कर्मचारी संग होइस लूट। मारपीट करके बैग लुटइया दू आरोपी होइस गिरफ्तार। चिटफंड कंपनी के संपत्ति कुर्क होए के बाद अब चलत हे नीलामी करे जाए के दौर। खरोरा म चिटफंड कंपनी के 2 एकड़ जमीन के तहसीलदार करिस नीलामी। बोली लगाए बर 3 दर्जन ले ज्यादा लोगन होइन शामिल। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।